खैनी, छोटे छोटे टूरी मन के बड़े देखा भाई, तेरा लड़ा में पाँव कर खवा दूँ। छोटे छोटे मेहनत करे, पसीना निकले। पसीना निकले। अब पसीना झर करहूँ खइता जी। खइता जी। अब ध्यान लगा के सुनत रहो दीदी हो। पसीना ले होथे लइका जी। जय श्री राम, जय श्री राम। जय हनुमान, जय हनुमान। देख भैया। हाँ। अच्छा, ठीक है। ला, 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 ला। वाह, ओ भाई, अरे, अरे, गजब। लू, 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 लू। ली, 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 ली। ला, ला, ला। भाई, ये बात कर। अरे, मार का क्या दो? ऐसे में कौन सा धरथे? कैसे हो गए? सब लगाने वाले वाला देखे से नहीं। कैसे धरथे? मस्त धरथे। हाँ। क्या बोलते हैं? जय श्री राम, जय श्री राम। जय हनुमान, जय हनुमान। देख भैया, हाँ। बड़ा सुनाए आथे ना, हाँ। तो कोई दोहा से चौपाई वाला सुना दे। अच्छा। हाँ। रामायण के बाद। रामायण के बाद। अच्छा, सुना तो ठीक है। हाँ। अजी मेहनत करे पसीना निकले। पसीना निकले। सही बात, सही बात, सही बात, सही बात है। अजी मेहनत करे पसीना निकले। पसीना निकले। अब पसीना झर करहूँ खइता जी। खइता जी। अब ध्यान लगा के सुनत रहो दीदी हो। पसीना ले होथे लइका जी। चल निकल, चल निकल, चल भागते हैं। अउ मारना डौका। साला डौकी बड़वा मास ना बेटा। नहीं निकल तू। का हो गए? नहीं निकल। तो कर आज मार कर खेल में चबाते हैं। नहीं, का हो गए बता दे। अरे जब भी लाया तब मैंने उल्टा पुल्टा बोला था। नहीं, का हो गए? नहीं निकल तो। आज ना तोर बोल नीचे में। हैं? नहीं बने यार, चल निकल। अच्छा, अब अतकी दिन तक जमत नहीं तो? वो जमीन तब तक जमीन। अच्छा, मैं समझ गया रे बाबू। काला समझे? मैं भागो तब जम्मो नाचा पैसा हड़प पे। अरे जा, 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 तेरे ना धरो। बाप रे, मारा कसम है, बुढ़ियारी कहा ले, मैं भागे ना। हाँ। एक आके मैं तो इतना मार मारिया। मेरा मारी। तो तोर चड्डी चिरा जाए। तब तो बोला था, ले भैया, छोटे छोटे बात, मजाक के बात है। अरे, मैं मजाक करते हैं। मजाक थोड़े यार, यार। ए, वो मजाक करो, चल निकल बोले, चल निकलते हैं। चल। मतलब ते मोर सही के धक्का मारा था। हाँ, सही के मारा था। रात भर के ठन नाचबे। अरे नाचो। वो हाथ ले। हाँ, वो हाथ ले नाचो। सही के धक्का मारा था। हाँ, बिल्कुल सही के। Are you serious? हाँ, I am serious. Okay, I can go. हाँ, you can go now. अब मोला भी शौक नहीं तो नाचे के समझे। तो मत नाच ना। मत नाच ना। चल निकल। और आज के बाद दूसरे लोग को खो देबे। आज ही मैं बुला ले समझे। अब वो 3 दिन के पैसा कौन दिए? अरे खाली हिसाब बात करो ना। तो खो देबे, डाल दूंगा। डाल देबे तो ना के कहो जानता तो। चल निकल दे। अब मैं देखो कैसे नाचबे तेला। हाँ, बढ़िया नाच। आज तो निपटा डालबे। हाँ। काली मोंगरा में कैसे करबे? अरे बड़े एरिया में आज महिला धक्का भी पाओ। अब तोर देह में शरम होने एक के झन जोकर नाचबे रे। अब तोर देह में शरम है ना, चुपचाप रह के। आप भी क्यों उड़ीसा नहीं आ रहे? क्या बढ़ जाऊं मैं? तेरे को देख लूंगा बेटा। ए, उल्टा पुल्टा बात बोलते हैं, हाँ? ए, ते बाप भारत तक तो आ रे। हाँ, तो हम क्या कर लेबे? क्या कर लेबे? हाँ। बाप भारत तक आवे तो ओकर में से पिटवाओ। काकर से पिटवाओ? तो मोर संग धक्का मारा। खतरनाक आदमी है तो। हमारी इज्जत है का सारा बीस बस्ती धक्का मार देवे। मैं जानता रे भाई, ते कहते कैटेगरी के आदमी। ठीक बात कर। तो निकल। मैं जात हूँ चप्पल में मारू, चप्पल में। आज चप्पल के पैसा मैं दूँ। ए, चप्पल चोर, चल निकल दे। साला बुकरी चोर। ये देखा था जी, चप्पल मारना। वहाँ से नाचे, एक ठो चप्पल फेंक के मारी। डाल दी, है ना? और ये हम घर नहीं जाऊँगा। कैसे कहा देखा था? अरे मेहनत करे पसीना निकले, और पसीना छन कर ही खैता जी। अरे ध्यान लगा के सुनत रहो दाई दीदी हो, और पसीना में हो। काय चीज का तो? अरे यार, मोर समझ नहीं आय, तब तुहर मन कहाँ आय से? आई कर अर्थ एकर अनुवाद नहीं बताओ ना, तो तुहर गाँव के सियान मन उठिए रना रन झाड़ू। दादा, मार गारी खाय से बचना है, तो उल्ट उल्ट बुलाते हैं विश्वास। अरे ये चंदू! ओए! या, इतना सा बाबू। अरे, अरे, अरे। मैं जानत रहे हों, मोर बिना टूरा के नांगर नहीं गड़े। ए डाल खाई रे, डाल खाई रे, छोटे छोटे टूरी मन के बड़े। देखा भाई, तेरा रात में मार मार खवा दूं। छोटे छोटे टूरी मन के बड़े बड़े चुंदी। अब बड़े बड़े चुंदी में यहाँ यहाँ जुहा। ए जुहा रे। आगू बैठा। ए डाल खाई रे, डाल खाई रे। गुढ़ियारी 1 पॉइंट। Catcher out. Gudhiyari 1 point. Review successful. साथे हा। Time out. Time out. चौकड़ में काय टाइम आउट दादा? माँ कसम, अंगठा ला सुने हों। सुने हों। का यहाँ, यहाँ कबड्डी खेले आए हस रे? का उल्टा पुल्टा बोल दे, माँ कसम, यहाँ सियान मरइया रहिस। काय बोले हो? काय सीधा बोल दे यार कि पसीना होथे लइका कहिके। होथे जी। अरे नहीं हो यार। होथे भैया। वो कैसे होथे ले बता दे। ते लइका होय हा। ए? बोलो हो यार। भैया, हाँ। रामायण के बात है। रामायण के बात है? बिल्कुल। कते जगह बात है? सुंदरकांड के बात है भैया। अच्छा, सुंदरकांड के बात है। जब सीता मैया हरण करके, हाँ। लंक रावण लेके कहाँ रखे हुए? बोला? हाँ। अरे, बोला तो अशोक वाटिका में रखे। अशोक वाटिका में। हाँ। रामायण के बात हर कोई जानथे। सब जानथे, जब लेकिन जिन जगह बात मैं बतात हों ना, कोई नहीं जाना, ते भी ध्यान से सुन ले। अच्छा? हाँ। चल सुना दे भाई। अउ हनुमान जी पहुंचे हवे सीता मैया के खोज करे बर। हाँ, हाँ, हाँ। अशोक वाटिका में। ओहो। जब हनुमान जी ला भूख लगिस ना, हाँ। ये देख रे, नी बाँचों, काला खाओं, काला पियों। हाँ, बड़े जोर से भूख लगा। भूख के मारे केली बिली बइहा। बाप रे। हाँ। हाँ। तब हनुमान जी बोलिस, हे मैया सीता। हाँ। हे सीता। अरे रामायण में हुकारू दे लागे मोर भाई। हे मैया सीता, मैं काला खाऊं दाई, मैं तो भूख के मारे नहीं बाँचों, किली बिली लागत हे कहिस। ओहो। तो सीता मैया बोलिस कि हे पुत्र हनुमान, अच्छा। यहाँ के जितने फल मूल को तुम तोड़ के खाओ। खाओ। अब खानी जतना को झन पार खाना कहिस। नुकसान नहीं करना है बोलिस। लेकिन हनुमान जी नहीं मानिस। अच्छा। पूरा अशोक वाटिका तहस नहस कर दिस। बाप रे। आधा ला खाए, आधा ला फेंके। फेंके। अउ सैनिक मन देखिन, हाँ, हाँ। अउ छेंक देखिन। अच्छा। बोला, सखी, वो तो यहाँ बड़े बड़े बॉडी, बाप रे। वो सिक्स पैक, 2.5 किलो के हाथ। वो समय सन्नी देओल हे। सन्नी देओल। हाँ। अउ इतना मार मारिस ना, हाँ। सैनिक मन ला। महिला को चढ़ा देते। बतात हों। हाँ, हाँ। अउ मार खा के राज दरबार में चल दिन। चल दिन। सैनिक मन। काकर कर? अरे रावण करा। अच्छा, रावण राजा कर। अउ संदेश पहुंचा दिन। का चीज के? अरे कोई वानर आहे जो हमर वाटिका नष्ट कर देथे कहि। ओहो। हाँ, टेंशन में आ गे। रावण है? रावण, हाँ। ओकर पुत्र ला भेज दिस। कोन ला जी? मेघनाथ। मेघनाथ, मतलब ये मेघनाथ पहुंच गे। हाँ। अउ युद्ध में हार गे। के धीरे कर दी। कहाँ से? अंत में का करे जाथस? का करे भाई? ब्रह्मास्त्र कीन्ह साँझा, कपि मन कीन्ह विचार। जय हो। जो न ब्रह्म सर मानहु, महिमा मिटी अपार। जय हो। अर्थात भैया, ब्रह्मा के अस्त्र के संधान कर दिस। हाँ, हाँ। अउ जैसे ब्रह्मास्त्र देखिस, हनुमान जी हाथ जोड़ के खड़ा हो गे। खड़े हो गे। स्वयं ब्रह्म फांस में बंध गे। बंध गे। राज दरबार में पेश करिन। पेश घलो कर दे। कोन कहाथे काट दो, कोन कहाथे मार दो। माँ कसम। लेकिन भैया, हाँ। श्री माल्यवंत जोन हे। वो कोन हे? रावण के नाना जी। अच्छा, रावण के नाना जी। वो का करे जानथस? का करे भाई? कपि के ममता पूछ बर सबहि कहु समझाय। वाह। तेल बोरी पट बांध पुनि पावक देहु लगाय। वाह। मैं सब ला समझा के कहत हंव, हाँ। कि वानर के इज्जत ओकर पूंछ में होथे, ओकर पूंछ में आग लगा दो, स्वयं लज्जा में मर जाही। शर्म में मर जाही। तो पूरा लंका के कपड़ा लपेट के, हाँ। अउ घी डाल के आग लगा दीन। लगा दी जी। हनुमान जी के पूंछ में। अच्छा। तो सोने के लंका ला जला के राख कर दीस भैया। राख कर दीस। लेकिन ओकर अग्नि ला सहन कर नहीं सकिस। मतलब ताप ला। समुद्र में छलांग लगा दी। बाप रे। उसी समय के बात हे भैया। हाँ, हाँ, हाँ। उसी समय के बात हे, हनुमान जी के पसीना जो हे समुद्र में थिप गे। थिप गे समुद्र में। अउ विराट मछली। मतलब बड़े वाला मछली। वो पसीना ला ग्रहण कर ली। लील दीस। लील दीस। हाँ, हाँ। अउ गर्भवती हो गे। कोन हे जी? मछली हे। मछली हे? हाँ। अउ ओकर पुत्र जन्म हो गे कोन? कोन हे भाई? मकर ध्वज। मकर ध्वज। वही बात ला केहेंव भैया, पसीना ले होथे लइका जी। ओहो। अते तो मोला गलत समझत रहे। सही बात भाई। भका भक छाड़ देत रहे। अरे वो समय। सही बात हे ना? हाँ, हाँ। तो भैया, ये कलयुग में आए हन ना? हाँ। तो कैसे बता? सुनत हस। अब ये कलयुग में ना, अरे सबके सब माया मोह भुलाय मोर भाई। भुलाय हे जी। कोन कहत हे ये बंगला, ये गाड़ी, ये घर द्वार, सब मोरे कहत हे। लेकिन भैया, खाली हाथ आए हन, खाली हाथ जाना हे। अरे शास्त्र में भी लिखे गे हे जी कि लख 84 योनि भटक के ये मानुष तन ला पाए हन। अरे ये दुनिया में आके संगी सब माया मोह भुलाए। तेकर सेती काय कथे? हाँ। सुन मोर भाई। ये लड़ो करा। ये क्या तो झन एक दिन बदलना पड़ेगा। ये घर ला छोड़ के रे संगी, दूसर घर चलना पड़ेगा। अजी राजा तोर बोरा धरैया, अजी धर्मराज तौलैया हे। ये दुनिया भर के जीव जंतु तोर घर के भी मनैया हे। अजी ब्रह्मा बने